बेहाल हे, न सुर हे न ताल हे, आज हर आदमी कंगाल हे। जिंदगी बेहाल हे, न सुर हे न ताल हे, आज हर आदमी कंगाल हे। आप हमला झन भुलाहू, काबर ये कलाकार मन के जिंदगी के सवाल हे। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त मोना सेन, और आज फिर आप मन के स्वागत हे हमर ये कार्यक्रम में। छत्तीसगढ़ के सुपरस्टार, छत्तीसगढ़ के एक ऐसे अदाकारा जे हर दिल में राज करथे, जेकर नाम हे अनिकृति चौहान। जय जोहार अनिकृति। जय जोहार। बड़ा अच्छा लागत तोला देख के, काबर अतना मासूम चेहरा, अतना खूबसूरत। हर फिल्म में, कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म उठा के देखो, सिर्फ अनिकृति नजर आथे। कैसे महसूस करथो आप? बहुत अच्छा लगथे जब स्क्रीन में अपन आप ला देखथों। कभी मैं सोचे भी नहीं रहे हूँ कि एक हीरोइन के रूप में, छत्तीसगढ़ के हीरोइन के रूप में मैं दर्शक मन के सामने आए हूँ। जी। लेकिन परिवार वालों मन के साथ साथ दर्शक मन के प्यार दुलार अतक मिलिस के मैं अपन आप ला रोक नहीं पाए हूँ और आज छत्तीसगढ़ के हीरोइन के नाम से जाने जाता हूँ। नहीं, मैं बतात हूँ, आप इतना छोटे उम्र से काम करत हो, यानी मैं नहीं सोचों छत्तीसगढ़ में एक आध अउ कोई कलाकार होही जे अतका छोटे उम्र में अतका ख्याति प्राप्त करे हे। एकदम छोटे रहिसे तब से गाना करत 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 आज सीधा सुपरस्टार हो गए। अभी आप मन लगातार पिक्चर करत हो, आप मन कर एको ठा डेट खाली नहीं है, और हर फिल्म ईश्वर के दया से सुपरहिट होथे। अभी पिक्चर आप मन करे हो मिस्टर मजनू। जी। हर फिल्म एक तरफ, मिस्टर मजनू एक तरफ, का एमे की स्टोरी अलग है? हाँ, जरूर अलग है। स्टोरी तो अलग है। हमेशा सुंदरानी जी जब भी कोनो प्रोजेक्ट लाथे तो ओमा कुछ ना कुछ एक बात रहिथे। लेकिन ये दरी सर मन ला पता नहीं का सूझिस हे, एमा मोर जो कैरेक्टर है, मैं जैसने चुलबुली हूँ, मोला वो कैरेक्टर प्ले करे के फाइनली मौका दिस। बिल्कुल। मैं एकदम हंसमुख हूँ और मोला पता है कि अपन काम कैसने करना है, कैसने काम निकालना है, बातों बातों में घुमा के। जी। वैसने ये पिक्चर के कैरेक्टर है और मोला बहुत अच्छा लगिस ये कैरेक्टर प्ले करके। हाँ। और हमेशा मैं एकदम सीधी सादी गांव की लड़की के रोल करे हूँ या एकदम शांत लड़की के रोल करे हूँ, जो मैं नहीं हूँ। नहीं हो। अभी जो मैं कैरेक्टर करे हूँ, हाँ, मैं वैसने ही हूँ। चुलबुली, परिवार ला भी प्यार करना, मतलब एक लड़की जैसे रहना चाहथे ना, खुशी, हंसी खुशी और एकदम बिंदास, वैसने मोर कैरेक्टर। जब आप ला कोई देखथे या फिल्म में जब आप यूनिट के साथ रहथो तो बहुत कॉमेडी करथो, इसे सुने हूँ मैं। हाँ। और ये भी सुने हूँ कि सीरियस नहीं रहो। बिल्कुल। और बाकी कलाकार मन डिस्टर्ब होत रहिथे, "अरे यार, अन्नी सीरियस नहीं रहती, अभी सीरियस रोल है।" कई बार डायरेक्टर आप ला डांटथे भी। उत्तम तिवारी के साथ आपके कैसे है भी? सर के साथ तो मैं, हाँ, बचपन में भी काम करे हूँ और ओकर बाद ऐसे हीरोइन बने के बाद जब काम करे हूँ तो I love you में काम करे हूँ। लेकिन हाँ, ये पिक्चर में मैं बहुत मस्ती करे हूँ क्योंकि अब मोला कैरेक्टर वैसने मिल गए रहिसे। तो हाँ, उत्तम सर भी यहाँ दो तीन जगह, "ए लड़की, तो सेट में मस्ती मत करे कर," तो कई बार मोला डांटे। लेकिन फिर मैं तो का करूँ, आदत से मजबूर। हाँ। जैसे मौका मिलथे उधर एक्शन हो जात रहिसे, और मैं इधर खुसर फुसर, खुसर फुसर। तो सर अभी परेशान हो गए रहिसे, लेकिन मैं ये जानता हूँ कि टीम में थोड़ा मस्ती मजाक होना भी बहुत जरूरी है, काबर कि हमर स्टाफ मन अतेक काम करथे, इतना परेशान, पैनिक रहिथे, तो ओखर मन के भी माइंड फ्रेश होना जरूरी रहिथे। बिल्कुल, बिल्कुल। छत्तीसगढ़ में एक इकलौता पहचान है आपके अनिकृति चौहान, साथ में मन कुरैशी जी आपके अक्सर हीरो रहिथे, नाम लेते ही मुस्कुरा देव आप मन। ये जोड़ी ला दर्शक इतना ज्यादा पसंद करथे, लेकिन कई बार दर्शक मन के कमेंट्स आथे, "यही दोनों जोड़ी क्यों?" तो आप एकर बारे में का कहना चाहत हो? मोला ऐसे लगथे कि मन और मोर मूवी के अगर हमन काउंटिंग करन त एक आध दो ही आगे पीछे होही। हमन जब से काम करत हन, प्रेम सुमन से कंटिन्यू प्रोजेक्ट करत हन, चाहे वो साथ में हो चाहे अलग हो, लेकिन दोनों कहीं ना कहीं बिजी होथन एक टाइम पर। बिल्कुल, बिल्कुल। ऐसे कभू नहीं होय कि मैं घर में खाली बैठे हूँ या वो घर में खाली बैठे हैं। बिल्कुल। अगर काउंटिंग करन तो हम लोग 20-21 आसपास ही हैं हमन, हाँ। दोनों झन के मूवी की काउंटिंग। और मोला ऐसा लगता है कि अगर हमन छः सात फिल्म कर डारे हन तो कोई ना कोई हमर जोड़ी में ऐसने खूबी पब्लिक ला दिखथे, जेन ओला पसंद करथे और बार बार डायरेक्टर मन थोड़ा मजबूर हो जाथे हमन ला ले बर। ले बर। तो मोला बहुत अच्छा लगथे ओकर संग काम करके। और सबसे बड़ी बात कि हमर दोनों की केमिस्ट्री ऐसे है कि आंखों आंखों में समझ जाथन कि का करना है, कैसे करना है। और प्रेम सुमन ओखर भी सेकंड फिल्म रहिसे और प्रेम सुमन मोर भी सेकंड फिल्म रहिसे। तो वो जो मूवी के जर्नी दोनों के चालू हुए है, तो मोला लगथे यही है कि हमर बॉन्डिंग अतेक अच्छा है। बहुत अच्छा है, केमिस्ट्री भी अच्छा जमथे, एक दूसरा समझथो भी अच्छा, एक दूसरा की दोस्ती भी काफी अच्छा है। तो अच्छा लगथे कि दोनों की जोड़ी ल देख के। और मैं ये नहीं बोलूँ कि हमर मन के दोस्ती अच्छा है, मैं बस ये बोलूँ कि हाँ, ऑन स्क्रीन कपल हमन बहुत अच्छा है। काबर कि आप कोई नहीं मानी कि हमन बस 40 दिन बस शूट में जेन मिलथन वही मिलथन। हाँ। ओकर बाद कब्बू हमन ऐसने नहीं मिलन। हाँ, फिर अवार्ड शो होथे ता मिलथन। हाँ, बतात रहिस हे, दर्शक मन ये बात ला वो बता चुके अन्नी मन आए रहिस तब बताइस कि हमन के पास कॉन्टैक्ट नंबर भी नहीं है। बहुत बड़े बात है भाई। और मोर करा तो मतलब मैं सच्ची बताऊँ, मोर कोनो हीरो के नंबर नहीं है। मतलब एला मैं ऐसे काला बताऊँ ना तो बोले कि चल झूठ बोलत हे, लेकिन सच्ची, सीधा हमन अवार्ड शो में मिलथन या जैसे ऐसे प्रमोशन का काम होथे तो मिलथन। बस। मिस्टर मजनू की स्टोरी अब एकदम हट के है। उत्तम तिवारी जी आपके निर्देशन, ये तीसरा फिल्म है। I love you, I love you to, नहीं, I love you और ये मिस्टर मजनू। मजनू, हाँ, अच्छा, टू में आप शायद नहीं। हाँ, मुस्कान जी रहिस। अच्छा, अच्छा। तो ये दोनों पिक्चर में आप मन काम करे हो, दोनों हटके, यूनिट भी आपके पूरा से हो। गीत संगीत के बारे में का कहना है? मैं ये पिक्चर के सारा गाना ला बहुत पसंद करता हूँ। एक तो मोर फेवरेट एमा गाना है, वो का तैं रूप सितारा, हाँ, निखारे सन नैनी। और एक सेकंड सॉन्ग है, ए गुइयां तोला पाके। अभी सबला आप मानो नहीं, मतलब जो मोर दिल्ली में रिलेटिव्स रहिथे या बाहर बाहर जेन रहिथे, ओमन वो गाना ला पसंद करत हे, ए गुइयां तोला पाके वाले। ओमन ला कुछ समझ नहीं आथे, लेकिन वो बोले मन और तोर केमिस्ट्री, ये वो करके, मतलब वो बहुत प्यारा सॉन्ग है। और मैं काली रात में ही अपन मम्मा से बात करत रहे हूँ कि मम्मा, ये गाने के ना, चाहे मुखड़ा ले लो, चाहे अंतरा ले लो, वो अतेक कैची है ना कि सब ला पसंद आएगी और मीनिंगफुल, मतलब अंतरा है। बिल्कुल। तो बहुत, मैं श्योर हूँ कि पिक्चर पब्लिक ला तो पसंद आही, काबर के मन, मैं और सृष्टि है एमा। सृष्टि है। और बाकी कलाकार हमर हेमलाल जी हो गए, निशांत उपाध्याय जी अब हमारे बीच में नहीं है, मनीषा वर्मा है, तो सबके जो ये मिश्रण मिली, पब्लिक जरूर पसंद करही। और गाना तो पब्लिक ला पसंद आत है, ये मैं श्योर हूँ, काबर के डेली मोला बहुत सारे टैग आत है। टैग आत है, तो हाँ, पब्लिक ला गाना बहुत पसंद है। आत है ना, हाँ, रील्स में मैं अभी देखा था कि हर कलाकार ओमे काम करत हे, ओला रील्स के रूप में बनावत हे। बहुत अच्छा। तो जरूर जाहू, देखे बर झन भुलाहू आप मन के अपन फिल्म मिस्टर मजनू 22 जुलाई को। तो संगवारी हो, ये है यानी कृति चौहान, कतना सुंदर मीठा मीठा भाखा में आप मन ला कहत हे कि आने वाला 22 तारीख को एकर पिक्चर ला जरूर देखू। महूँ आप सबसे अपील करत हूँ, नेक्स्ट कलाकार के साथ फिर मैं आप मन के बीच हाजिर हूँ। जय जोहार।